जय सद्गुरुनाथ ब्रह्मराज को जय। तस्मै श्री गुरवे नमः। स्थावरं जंगमं व्यापितं यत्किंचित् चराचरं त्वं परं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। चिन्मयं व्यापितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम् असितं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्री गुरवे नमः। अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुर्निमिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। गुकारं च गुणातीतो रूपातीतरुकारः गुणरूपविहीनत्वं तस्मै श्री गुरवे नमः। ओम नमो श्री गुरुदेवाय परमपुरुषाय सर्वदेवतवशीकराय सर्वारिष्टविनाशाय सर्वमन्त्रचेतनाय त्रैलोक्यं वशमानाय स्वाहा। ओम नमो ब्रह्मादिभ्यो ब्रह्मविद्या सम्पदाय कर्तृभ्यो वंशऋषिभ्यो महाभ्यो नमो गुरुभ्यः। सर्वोपप्लवरहित प्रज्ञानगणपत्य गतो ब्रह्मैवाहमस्मि अहं पदार्थरहितः। श्री ब्रह्मविद्या गुरुविष्णु सूर्यं श्री आज्ञवल्क्यं जनकं सुखं च सादीपमेशं पुष्णाचार्चनं वन्दे गुरुमे गुरुपादकान्तं श्रीधरा स्वामिनं नित्यं बोधाकारणमैवयम् भावातीतम् अहं वन्दे सुखज्ञानैकनिर्मलम् वन्दारोजनमन्दारं वन्देऽहं तन्निरन्तरं रामणगोपं च यं शुद्धं शिवरामाख्यदीक्षितम्।